जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी, अउ मैं आप मन के कार्तिक वर्मा। आप जम्मो संगवारी मन के स्वागत हे मोर मयारू संगवारी यूट्यूब चैनल में। जम्मो झन ला जय जोहार हे, प्रणाम हे। संगवारी हो, मैं अभी रायपुर में उपस्थित हूँ, प्रभात टाकीज के बाहर में हूँ। अउ अभी फर्स्ट शिफ्ट के हमर अमलेश भाई के मूवी लगे हुए हे। संगवारी हो, आप मन हा वीडियो में बने रहू, जेकर माध्यम से हम मन हा आप मन ला टाकीज के अंदर में लेके जाबो अउ अंदर के का माहौल रहिथे, वोला दिखलाबो। संगवारी हो, अंदर में वीडियो बनाना तो अलाउ नहीं रहा है, बाकी हमन भैया मन से परमिशन ले हन, तो पब्लिक के ले सकथन, लेकिन आप मन ला मूवी के क्लिप नहीं दिखला सकन। तो संगवारी हो, आप मन हा वीडियो में बने रहू, जेकर माध्यम से हमन ला कोशिश करबो कि आप मन ला भाई के मूवी के थोड़ा से दिखलाए के कोशिश करबो। तो संगवारी हो, आप मन वीडियो में बने रहा अउ हमन आप मन ला अंदर लेके जावत हन। अउ ये भैया मन हरे, हमर गार्ड भैया मन हरे। चलो संगवारी हो, आप मन ला अंदर लेके जावत हन। संगवारी हो, अभी सुबह के मूवी चलत हे, सुबह के फर्स्ट शिफ्ट चलत हे। अउ अभी बाहर में हमर भाई मन हवे खड़े हे, अभी सेकंड शो चलने वाले हे 3 बजे से। हव भाई, जय जोहार। जय जोहार, जय छत्तीसगढ़। भैया, अतेक धूप में खड़े हो अभी? घाम लगत भैया। हाँ, टिकट वगैरह मिल गए हे? नहीं मिले। नहीं मिले, लेकिन बहुत ज्यादा भीड़ हे अभी। तो भाई के जैसे ट्रेलर, गाना वगैरह सुने तो कैसे लगिस भाई के ट्रेलर? एक नंबर लगिस भाई, तभे त आएन यार। अच्छा, भाई अमलेश भाई ला देखना हे नहीं? हाँ। देख सकत हो संगवारी हो, भाई मन इतना धूप में खड़े हे, हमर भैरा काका ला देखना हे। कुछ यार मन। भात वात नहीं खाओ? हाँ, भात तो बासी वासी खा के नहीं आतो गा? नहीं आन खाए भाई मन। देख संगवारी हो, अतेक दीवाना हे हमर अमलेश भाई के, जे मन ह सुबह से लाइन लगा हे टिकट के लिए। अब इस खाना पीना भी छोड़ दे हे, आए हे अमलेश भाई ला देखना हे करके। अभी फर्स्ट शो चलत हे, तो संगवारी हो, अउ वीडियो में बने रहो, जेकर माध्यम से अउ हमन आप मन ला अंदर में जाके दिखलाबो। तो संगवारी हो, हमर भाई मन ह सीट नहीं मिले गा, जमीन में बैठ के मूवी देखत हे। और भाई, कैसे लगत हे मूवी ह? अच्छा लगत हे? चलो सर, ये टेंट वाला जब पता तब तो नीचे को उतार के चले जाते। मोला बहुत बुरा लगता सर। बहुत गलत होथे जी, आप का करबो? क्षमा करना क्या? करेंगे तो सारी सेना आपके साथ चलेगी। ये मर्यादा के विरुद्ध है। तो क्या मर्यादा आपको भाभी माँ के प्राणों से भी अधिक प्रिय है? जानकी में मेरे प्राण बसते हैं और मर्यादा मुझे अपने प्राणों से भी अधिक प्रिय है। चल बुढ़िया के पैरों के पास। संगवारी हो, ये हरे बालकनी सीट। मैं जस्ट बालकनी के ऊपर में हो, देख सकत हो कि पब्लिक मन ह आके बैठ गए हे। अउ लगभग 4 से 5 मिनट बाद में मूवी चालू होने वाले हे। अउ थोड़ा से अभी खाली हे, काबर थोड़ा सा टाइम हे अभी मूवी चालू होए में। तो संगवारी हो, आप मन ह बने रहा वीडियो में, जेकर माध्यम से दिखलाथन। अउ ये ह साउथ के मूवी हरे, जेन ह अमलेश भाई के बाद मूवी प्रभात टाकीज के अंदर में हन। अउ आप मन देख सकत हो कि हमर अमलेश भाई के मूवी ला देखे बर कितना खचाखच भरे हे। अउ अभी जस्ट कुछ ही मिनट में चालू होने वाले हे। तो अभी देख सकत हो पूरा खचाखच भरे हुए हे प्रभात टाकीज। और सिगरेट ना पीने चारों तरफ आदमी ही आदमी नजर आथे। यहाँ आप ला कोई भी सीट खाली नहीं मिले। देख सकत हो भाई मन पूरा एंजॉय के साथ में। और भाई, हाँ भाई। अमलेश भाई के मूवी देखना हे नहीं? हाँ, देखना है भाई। हीरोगिरी, ये हीरोगिरी, देख सकत हो संगवारी हो, कितना खुश हे हमर पब्लिक मन ह हमर भैरा काका ला देखे बर। और बहुत ही ज़्यादा भीड़ हे। और देख सकत हो हमर दीदी मन ह सीट नहीं मिलत हे, ओकर वजह से खड़े हे और खड़े हे। पब्लिक मन का कहना हे कि कोई दिक्कत नहीं, यदि सीट नहीं मिलत हे तो हमन खड़े होके देखो, ऐसे करके अंदर घुस जाओ। तो कुछ ही मिनट में मूवी चालू होने वाले हे। संगवारी हो, आप भी मन आओ, आओ हमर भैरा काका के मूवी ला जरूर देखो। सक्सेस होय हे वो अभी, अउ अभी पिक्चर बचे हे 1.5 घंटा के, तो पब्लिक मन से पूछथन कि का रिस्पॉन्स हे। हाँ भैया नमस्ते, कैसे लगत मूवी ह? अभी रिसेस होय? जोरदार है भैया। मजा आ गे? मजा आ गया। अमलेश भाई के वीडियो, मूवी देख के मजा आवत हे नहीं? अउ पूछथन संगवारी हो, अभी रिसेस के मजा आ रहा है? अरे तो भाई एक नंबर लगा पिक्चर, हाँ। एक नंबर लग रहा है। ठीक, अभी और टाइम है, अभी और। और छोटू, मजा आ रहा है नहीं मूवी देखने में? अभी देख सकत हो संगवारी हो, पब्लिक बहुत ज़्यादा खुश है। अभी रिसेस के छुट्टी हो और अभी टाइम है, अभी 1 घंटा के और मूवी बचे हे। और भाई कैसे लगत हे मूवी ह? एक नंबर पिक्चर है। मजा आत ना? जल्दी बोल, काबर बोले हस? माँ देखत होही। देख, मैं तोला कुल्फी लाए हंव। मोर पास कुल्फी उल्फी खाए के टाइम नहीं है। अरे, तोला पसंद है, तेकर सेती लाए हंव। अच्छा देख, विद्या, आजकल बड़ डर लगथे। दिन रात दिल धुकुर धुकुर करथे। काबर? माँ बाबू ला पता चल जाही तो का होही? का होही? भगवान जाने का होही, लेकिन जो भी होही, हमर बर अच्छा नहीं होही। भैया मन से पूछथन कैसे लगत हे। भैया, मूवी कैसे लगत हे? बढ़िया है। भैया मन ह बहुत ज्यादा। और भैया जय जोहार। बढ़िया लगत हे भैया मूवी ह। एक नंबर है। बहुत ज्यादा खुश है पब्लिक। अच्छा, मोर घर में आके रोज झड़प होइस। आज मैं वो बतावत हूँ। देख सकत हो संगवारी हो, हमर भाई मन ह सीढ़ी में बैठ के देखत हे, और सीट नहीं मिले। आओ भैया, कैसे लगत हे मूवी ह? एक नंबर लगे पिक्चर तो। एक नंबर है। मस्त है। और बाकी सीट वीट नहीं मिले तब और बैठे हैं। नहीं मिला, बोला, उनका भी यार, कोई दिक्कत नहीं, अमलेश भाई ला देखना है। देख सकत हो संगवारी हो, हमर अमलेश भाई के कितना ज्यादा फैन है। जे मन ह लइका पिचका सुद्धा आए और हमर दाई मन ह लइका मन ला सब कोई आए, मस्त है। फिर भी से देखा अमलेश भाई के सब दीवाना आ रहे।